डिंगल रसावल में आपरो घणे मान स्वागत करूं। आज सुणो सा एक ऐतिहासिक बात, चीबावत चौहानों रो इतिहास। आ बात 16 आना खरी है कि इतिहास शोध री चीज है। इणरी ऊंडाई में जाय जिती जूनी पोथियां रा बिरोळ करांला, उतीज नवी नवी बातां रो खुलासो हुवेला। कदे कदे तो लोक जीवन में चर्चा री बातां इतिहास ने ही पछाड़ आपरी मानता हासिल कर लेवे। एड़ो घालमेल इतिहास रे सागे खूब होयो और आज ही ओ राफा रोळो चाल रह्यो है। जे कोई आपरे पिता री जात छोड़ और भाई रे लारे ओळखीजण लागे तो अबखाई तो वाजिब है। पहला किणी कुळ सूं जात बणे, पछे खांप बणे और उण पछे सपूत मिनख लारे उपखांप चाले, जिणसूं कुटुंब री ओळखाण जन जबान माथे चावी हुवे। जिण कुळ या जात में कोई नांवधारी सपूत नी हुवे, तो पछे मूल कुळ री जात चालती रेवे। ओ परंपरागत ध्रुव साच है। आज आपने एड़ो ही एक किस्सो सुणाऊं, सोनंग रा चौहानों री एक खांप रो, जिको लूंठे साहित्यिक और ऐतिहासिक सबूतों रे बावजूद ही गफलत सूं आपरे असली खानदान सूं अलग ओळखीजे। तो राम जी थाने राजी राखे के मारवाड़ री रोण सभाओं में चौहान कुळ रे बिरद बखाण में एक दूहो घणो चावो है के ईडर, वागड़, विजयनगर, खटदली, खुवाण, सगळे राजवियों सिरे चकवे धर चहुआण। इण कालजयी दूहा मुजब चौहान कुळ रो इण धरती माथे चकवे राज रह्यो है। चौहान कुळ री उत्पत्ति बाबत कई ऐतिहासिक भ्रांतियां चाल रही है। कोई केवे अगनवंशी, कोई केवे सूरजवंशी, तो कोई केवे चंद्रवंशी। बड़ुआ बही में चौहान कुळ रो वंश अनल, गोत्र वत्स, वर्ण अग्नि, पंच परवर, यजुर्वेद, ब्रह्म गायत्री, मंध्यादिनी शाखा, कुलदेवी आशापुरी आद जाणकारी मिल्या करे। अजमेर राजा विग्रहराज चौहान, जिणने बीसल देव ही केवे है, उणने अभिलेख और गौरीशंकर हीराचंद ओझा कृत इतिहास और कवि जयनायक कृत पृथ्वीराज विजय, नयनचंद सूरी कृत हमीर महाकाव्य, कवि पद्मनाभ कृत कान्हड़दे प्रबंध और हमीर रासो जेड़े लूंठे सबूतां मुजब चौहान सूरजवंशी क्षत्रिय भगवान श्री राम रे पुत्र कुश रा वंशज है। आ बात घणी वजनदार है और हिये लागे जेड़ी पण है, जिको चौहान ने अगनवंशी वेण रो काल्पनिक कूड़ उजागर करे। आ बात माननी पड़ेला के वाकई चौहान कुळ सूरजवंशी है और इक्ष्वाकुवंशी राजा श्री राम पुत्र कुश रे केड़ सूं वाखीजे। चकवे राजा चौहान सूं छठी पीढ़ी में माहिष्मती महाराजा सुधन्वा भगवान इंद्र रो अवतार हुओ, जिण आदि शंकराचार्य रे चार मठों री थापना कर चारों ही शंकराचार्यों ने सिंहासन, छत्र, दंडी अर सागे सनातन धर्म री रक्षा कीधी। आ बात सुप्रीम कोर्ट वकील डॉक्टर परमेश्वर नाथ मिश्र री किताब में लिखियोड़ी मिले। राजा चाहमान री 21वीं पीढ़ी में महाबलकारी राजा सोनपाल होयो, जिण इडोना गढ़ में आपरो राज थाप्यो और धरती माथे राजाओं री ताकत आंकण सारू उजड़ रन बन में विचरण करवा वाले हिरणियों रे कानों में सोने रा कुंडल भिड़ाया। किणी राजा री हिम्मत नी ही जिको हिरणों रे हाथ लगाई सके। इण बाबत कवि एक निसोणी छंद में केवे के सोनपाल गतिया पुरख कनक वाढला कुरंग, एढाणे चहवाणिये करी अडगल बात अडंग। चाहमान री 61वीं पीढ़ी में राजा जगपाल हुओ, जिण सात जग कराया। इणरी 81वीं पीढ़ी में चकवे सम्राट राजा अजयपाल हुओ, जिण अजमेर बसायो। बगत परवाणे इण कुळ में पृथ्वीराज तृतीय हुयो। उण पछे राजा बन्नेपाल, योगराज, चतुराज, वसुदेव, नरदेव, राजा पंड, समरसी, कंवल पूजक, सदापाल, ध्वजपाल, जिण 1.25 करोड़ खर्च कर केदारनाथ में ध्वजा चढ़ाई। गंगपाल, जिण कश्मीर में 3 करोड़ खर्च कर तालाब बंधायो। दुर्गपाल, टंकपाल, वज्रदीत और कई पीढ़ियों बाद कलयुग में सांभर में माणकराव घणो नामी राजा होयो। वा सा, कई जुग बीत गया, कई इतिहासकार खप गया, पण असल इतिहास री कोई थाह नी ले पायो। बात करूं जालोर अर सिरोही रे चौहान कुळ री, तो जालोर रे सोनगिरी भाखर सूं सोनगरा चौहान कहवाया। सोनगरा चौहानां रो मूळ पुरुष कीर्तिपाल या कीतुजी मानीजे, जिण आपरे बाजूबळ पराक्रम सूं जालोर अर केराड़ू रे परमारों ने मार भगाय जालोर में राजधानी थापी। सूंधा पहाड़ शिलालेख, सिरोही बडुआ पोथी, मोहता नैणसी री ख्यात, मुंशी न्यातमल अली खान ख्यात आद ऐतिहासिक पोथों रो ब्रोळ करवा सूं ओ सार निकळे के राजा कीर्तिपाल कीतुजी रे एक बेटो होयो समरसी। समरसी रे दो बेटा हुआ, चाचक देव और मोहन सिंह। मोहन सिंह ने मोणी जी केवे है। चाचक देव सूं सामंत सिंह, गज सिंह, कानड़ देव, बीरमदेव जैड़ा वीर और ऐड़ा जोधार हुआ, ज्यांरी पीढ़ी री बात आप डिंगल रसावळ सूं सुण चुक्या होला। इण गौरव गाथा ने मोणी जी सूं शुरू कर चिबावत चौहानों रो इतिहास खोजण री जुगत रेवेला। चौहान राजा कीतु जी रे पोता मोणी जी हुआ। चौहान कुळ कल्पद्रुम पोथी रे पोंदड़ा संख्या 200 मुजब मोणी जी रे छह बेटों रो हवालो मिले। देवराज जी, बोडा जी, बालाजी, बीसल देव जी, चीबा जी और अब्बा जी, जिणमें पहलो पाटवी नांव देवराज रो आवे। ख्यातनाम इतिहासकार श्री प्रकाश सिंह जी रावजी मांडोली फरमावे के एक बार राव मोणी जी तळाव कोठे शिकार खेलवे गया हा। वठे इंद्र री परियां जळ केळ कर रही ही। मोणी जी रो ओजस्वी रूप देख एक देवी वां माथे रीझ गई और वचनों में बंध वांरी अर्धांगा बण गई। कवल मुजब देवी एक तेजस्वी पुत्र देवराज ने जलम दे अंतर्ध्यान वे गई। प्रणवीर पाबूजी राठौड़ रो दाखलो एड़ो हीज मानीजे। साक्षात शिव अवतार राव मोणी जी री पहली स्त्री देवी री कोख सूं जलम वेण सूं देवी पुत्र देवराज होयो, जिणसूं देवड़ा खांप चाली। इण पेटे हस्तलिखित तंवर, सिसोदिया, चौहान और देहली राजवंश ख्यात में ओ दाखलो इण भांत लिख्योड़ो है के राव मोणी जी चंडावल नगरी सुरेला तळाव शिकार पधारिया। जरे देवी चंडका भवानी घर वासे आई, तिणरो बेटो देवराज, जठे सूं देवड़ा केवाणा, देवीराज पुत्र है देवड़ा। राव मोणी जी रा दूजी राणी मोणसा रा चावड़ा राव भाण सूरावत री बेटी पदम कंवर री कोख सूं दो बेटा बोडाजी और बालाजी रो जलम होयो। तीजी राणी चंद्रावती रा पंवार राव करम सिंह री बेटी कनकावती री कोख सूं बीसल देव और चीबाजी रो जलम होयो। चौथी राणी राव तीडाजी राठौड़ री बेटी केसर दे री कोख सूं अभाजी रो जलम होयो। मोणी जी रे एक बेटा बीसल देव रो कठे लेख नी मिले। बाकी पांच बेटां सूं चौहान कुळ री न्यारी न्यारी खांपां चाली, जको इण भांत है। देवराज जी सूं देवड़ा चौहान, बोडा जी सूं बोडावत चौहान, बालाजी सूं बालोत चौहान, चीबा जी सूं चीबावत चौहान और अब्बा जी सूं अब्बावत चौहान। इण ऐतिहासिक ब्रोळ सूं एक बात साफ हुय जावे के देवड़ा चौहान और चीबावत चौहान एक पिता राव मोणी जी री औलाद, आपस में सगा भाई है। सिरोही चंद्रावती बसावण सूं पहला चीबाजी रा वंशज संग्राम सिंह 42 गांव जागीरी रे सागे कोरटा में विराजमान हा। उण पछे सुरताणपुर और कालंद्री में रहता थकां राव कल्ला रो साथ दीदो। विक्रम संवत 1641 में 12 गांव कपासिया पड़गना और 12 गांव पांथावाड़ा रेवदर राव सुरताण चीबावतों ने दीदा। केसरी सिंह कने कपासिया पट्टे री जागीरी रही। अफसोस री बात आ है कि कीं जगह चीबावत चौहानों री ओळखाण चीबावत देवड़ा सूं वे गई, जद के चीबावत तो चौहान है, देवड़ा रो भाई है, नी कि देवड़ा रो वंशज है। ए चीज मोहता नैणसी री ख्यात समेत कई ऐतिहासिक पोथियां में मांड्योड़ी मिले, पण ओ गफलत हुई कीकर, इणरो ठेठ लारे सूं पतो लगायो तो असल बात सामी आई के चीबावत चौहान सिरोही राज में लूंठा जागीरदार राजपूत हा। एक बार खेमराज चीबावत और डूंगरावत देवड़ों रे आपस में खिटपिट वे गई, जिणसूं वांरी जागीरियां जब्त वे गई। बगत परवाणे करम सिंह आद चीबावत रोंगड़ों सिरोही री सौंठी सेवा कीधी, जिणसूं पालणपुर सिरोही रे सीमाड़े माथे वांने जागीरियां मिली। बाड़मेर में सिणधरी जसोल जूनो मार्ग ऊपर आज ही चीबी जी री प्याऊ पोळ मौजूद है। चीबावत जागीरी पड़गनो चीबावली नाम सूं जाणीजे। सिरोही महाराजा शिवभाण सिरोही ने स्वतंत्र राज्य बणाए राख्यो। जद सिरोही अलग स्टेट होयो, तद चीबावतां रा गांव भी देवड़ा में गिणीज्या। सगळा इतिहासकार लिखे अर आज आम बोलचाल में चीबावत सोनगरा चौहान नांव सूं ओळखीजे। वा सा, विक्रम संवत 1874 में लखावत देवड़ा आपरी मंडार जागीरी रो आधो हिस्सो पालनपुर में लिख दीधो अर बठे जाय बस गया। देवड़ों रे सागे चीबावत ही पालनपुर में जाय बैठ गया अर देवड़ों रे सागे चीबावत री ठौड़ देवड़ा बण रेवण लाग्या। विक्रम संवत 1880 में पालनपुर अर सिरोही री सरहद रो निवेड़ो करवा खातर अंग्रेजां सिरोही अर पालनपुर री दो जाजमां बिछाय ऐलान कीधो के जको सरदार सिरोही रियासत में रहणो चावे, वो सिरोही री जाजम ऊपर बैठे, अर जको सरदार पालनपुर में रहणो चावे, वो पालनपुर री जाजम माथे बैठे। उण बगत चीबावत पालनपुर री जाजम माथे जाय बैठ गया, जिणसूं कपासिया, आकोली, पांथावाड़ा आद पड़गने री जागीरियां पालनपुर रियासत रे पट्टे आय गई। अठे सूं चीबावत चौहान देवड़ा वाखीजण लाग्या अर खुद चीबावत इण भ्रांति ने स्वीकार कर राजलेख, जमीन जायदाद, परिचय पत्र, राशन कार्ड आद में आपरी जात चीबावत चौहान लिखाए बैठा। राव राणी मंगा भंवर सिंह पुत्र जोग सिंह गांव पुनंग कला हाल पालनपुर आपरे पुरखों री जूनी बहियां खंगालता थका लिखे के चीबावत चौहानां रा राजस्थान सिरोही में जामठा, नागोणी, टुआ, रेवदर, भारजा, खाखरवाड़ा और गुजरात में पांथावाड़ा, सातसण, आकोली, पोसवाल, आरखी, गुंदरी आद है। चीबावत सोनगरा चौहान है अर देवड़ों री 24 शाख में नी आवे। शिक्षा अर जागरूकता रे अभाव में आ गफलत यूं ही चालती रही अर चीबा सरदार चीबावत देवड़ा बण आपरी असली खांप ही भूल गया। सेटलमेंट री टाइम जद सिरोही स्टेट जोधपुर सूं अलग होयो, तद गुजरात कने वाला पालनपुर रियासत में अर सिरोही कने वाला सिरोही में आय गया। भाई बांट, राजकाज आद में चीबावत खुद ही देवड़ा लिखवा लाग्या, जिणसूं लोक जीवन में ओ बात पक्की बहती गई। अबे कीं समाज सेवी गोत रा ग्वाळ जाग्या है, जको आपरी खांप ने देवड़ा सूं चीबावत सिद्ध करवा खातर जूझ रह्या है। चौहान कुलदेवी पाट आशापुरा धाम पाली रे ट्रस्ट मंडल में चीबावत चौहानों री भागीदारी तो है, पण देवड़ा नाम सूं। इण बाबत भूल सुधार रा प्रयास चाल रह्या है। चीबावत चौहानों रो इतिहास घणो ऊजळो रह्यो है। चीबावत सरदार मेवाड़ और जोधपुर खातर कई जुद्धां में काम आया। चीबाजी री 11वीं पीढ़ी में खेत सिंह होया, जिणों रा वंशज भारजा और खाखरवाड़ा ठिकाणा में आज ही रेवे। चीबाजी री 12वीं पीढ़ी में मेहर सिंह विक्रम संवत 1641 में 12 गांव री जागीरी रे सागे मेर ठिकाणो बसायो। इणी पीढ़ी में करम सिंह ने विक्रम संवत 1641 में रेवदर पांथावाड़ा 12 गांव जागीरी मिली और दत्ताणी जुद्ध में राव सुरताण री मदद कीधी। इणां रे वंशजों में श्यामल दास ने टुआ, राम सिंह ने पवाड़ और सुजान सिंह ने आरखी री जागीरी भाई बंट में मिली। चीबावत जगत सिंह और केसरी सिंह विक्रम संवत 1710 में गुंदरी पधार गया और विक्रम संवत 1837 में वांरा वंशज बाघ सिंह, वीर सिंह जी वगैरह पाछा पांथावाड़ा आय गया। दूजा जी आकोली, चतर सिंह जामठा, नाड सिंह, रामचंद्र सिंह नागौणी, सालम सिंह, गजय सिंह, फतेह सिंह, पृथ्वीराज, बद सिंह, जगत सिंह आद मरटधारी जोधार जागीरदार हुआ, जिणां रा नांव इतिहास में अमर है। महाकवि दुरसा जी आढा वीरवर दूदा जी रे वृद्ध बखाण में केवे के इंद्र ज्यूं हो बड़ दानी ऊजळो, झूलरां कबां धजां झलो, चीबो सुरंगे भोम अचळो, देवड़ो थांबे दुरेण सलरो। आपण दान कवि उथलां, गीत गवारण राखण गलां, खाग त्याग कथलां, भोम सदा भुज भार हमलां। कई ऐतिहासिक दस्तावेजों री पड़ताल कर सार रूप में ओ ही कहणो है कि चीबावत सोनगरा चौहान है, देवड़ा रा भाई है। चिबावत चौहानों ने देवड़ा मानणो एक ऐतिहासिक भूल है, जिणरो सुधार वेणो चाहिए। इण बात में समाज सेवी और उद्यमी ठाकुर नरपत सिंह जी चिबावत सोनगरा चौहान, ठिकाणा पांथावाड़ा, हाल व्यवसायी मुंबई, म्हारी सांवठी मदद कीधी, वांने घणा रंग है। चिबावत कुळ में गूंदरी सती माता जड़ाव कंवर जी, कपासिया सती माता जूझार कंवर जी समेत कई सती और सूरमा हुआ है, जिणां री बातां ख्यातां आपने आगे सुणाता रेवांला। तो देखता रहीजो सा आपरो सुरीलो साहित्यिक यूट्यूब चैनल डिंगल रसावल। एक दूहा रे सागे चिबावत चौहानों री गौरव गाथा संपूर्ण करां। के सोनगिरी गढ़ सूरमा पालण अरबुद प्राण, चावा जग चहुकुंट में चिबावत चहुआण। सोनगिरी गढ़ सूरमा पालण अरबुद प्राण, चावा जग चहुकुंट में चिबावत चहुआण। धन्यवाद।